का मिश्रण करते हैं अलबेला, हमारे माननीय हैं फूल कुमार अकेला। वो महफिल हो जाती है खास, वो महफिल हो जाती है खास, जहाँ हमारे माननीय रहते हैं डॉक्टर रमेश मोहन शर्मा आत्मविश्वास। वाह, क्या बात है! समयाभाव के कारण एक अंगिका में छोटी सी कविता है। जय अंगिका जय अंग, जय अंगिका जय अंग, जय अंगिका जय अंग, चलो हरदम अंगिका संग। ई भाषा लगे छै बहुते प्यारो, ई भाषा लगे छै बहुते प्यारो, यही में कानो आरू करो दुलारो। अंगिका बोले के अलग छै रंग, अंगिका बोले के अलग छै रंग, जय अंगिका जय अंग। हिंदी छिकै भारत के राष्ट्रभाषा, हिंदी छिकै भारत के राष्ट्रभाषा, अंगिका छिकै हमरो सिनी के मातृभाषा। अंगिका आदिकाल के भाषा छिकै, अंगिका आदिकाल के भाषा छिकै, गाछ नदी घट्टा के परिभाषा छिकै। अंगिका के इतिहास, अंगिका के इतिहास करी देथा दंग, जय अंगिका जय अंग। अंगिका बोले के विस्तृत छै क्षेत्र, अंगिका बोले के विस्तृत छै क्षेत्र, भारत के कई राज्य आरू नेपाल देश। भाषा सदियों से ही बोललो जाए, भाषा ही सदियों से बोललो जाए, वेदों में एकरो प्रमाण देखलो जाए, वेदों में एकरो प्रमाण देखलो जाए। अंग्रेजी बोली के, अंग्रेजी बोली के अंगिका के नहीं करो भंग, जय अंगिका जय अंग। अंगिका बोले में तो नहीं शर्माबो, अंगिका बोले में नहीं तो शर्माबो, अंग्रेजी के तरह यह में नहीं रटो। झट से एकरा समझी जेबो, झट से एकरा समझी जेबो, धारा प्रवाह में कुछ भी बोली जेबो। बागवानी भी, बागवानी भी अंगिका लेली करते जंग, जय अंगिका जय अंग।